एगो बड़ा बढ़िया गीत आइल बा। कौची के गीत? कौची के गीत? हाँ मने होली के कि दिवाली के कि फगुआ? ना ना एगो लइका। कौची के लइका? कौची के लइका? अने कद नेवारी के चाहे पेठारी के चाहे लेड़ के लइका लइका ना होला। पूरा बेलूरे बड़े का एगो लइका एगो लइकी से बेपनाह मोहब्बत करता। मोहब्बत करता कि प्यार करता? प्यार करता बबुआ। अब के लइकन प्यार करे वाला ना हवे, लोग पार करे वाला हवे। तनी आवे नहीं आ जा तू। एगो लइका कहता क्या कहता? और की हौसलू त भाग हमर जाग जाए। रंजीत भैया कि जा हमरो उमर कि जा हमरो उमर कि जा हमरो उमर कि तहरा के लाग जाए। बड़ा गीत बजता। लइका के उम्र अगर लड़की के लग अरे जियो तो दिक्कत है। दूगो सखी सलहर बबुआ का नैहर में मिलल बाड़ी। नैहर में तनी एने आओ एने आओ। आओ सटो सटो ना सटो मेरे सटो ना रे ठंडा है। अरे ओ आ दूगो सखी सलहर बबुआ नैहर में मिलल बाड़ी। गोड़े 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 आज एगो सखिया पूछली ए सखी कहा ये शाखा हमनी दोनों के बियाह एक साथे भइल। एक के साथ तो होला वा, लेकिन ऊ कमो एक के साथ का हो गेल बा? अरे आ, इहो ठीके बोला त माने के हौ कम अपना बियाह शादी। तब या शादी एक के साथ तिलक एक के साथ मतलब एगो लड़किया कहतरी एगो सखिया कहली कि ये सखी कहा रे हमर बियाह तहर बियाह एक के साथे भइल। हां मर्दाना से बोका से मौका से बियाह होता एगो सखी कहतरी कि ये सखी हमहू तहर भतार के नइखे देखले हां तू हमार भतार के नइखे देखले। तो देखे के बाद तो मोटा रंजीत भैया के देख लो। एहेंगे बड़े का अब बड़ी सुंदर दुल्हा हां जी। कहतरी कि ये सखी कहा रे कौन तहार तो सखी सुन ले बड़ी कि मरद बड़ी अच्छा मिलल बाड़ी। ना लेकिन हमार मर्दाना बड़ी अंगूरी आवे वाला मिलल विजय चाचा ऐसा। ओके ई सखिया कहतरी कि ये सखी कहा रे हमार मरद मिलल बा। हमरो मर्दाना मिलल बा, दुगो डंटा लेके गोरे गोरे। उ बुझाला मिलिट्री के जवान बा माने किसान बा। किसान बा उ जेने से आवेला हां तेने से कहेला कि उठ उठ माने कि उठ दूगो रोटी बना भूख लागल बा। उठ जल्दी ठुसाओ रोटी मुंह में। एगो बड़ा बढ़िया भाव बा कहे के बा कैसे गोभी के भाव कि अरे अमवा के चाहू की अरे तम होइया के बेलाना अरे तम होइया के बेलाना से रोटी बेला बेला बाबा लमवागे रोटिए बेलता ओने किसानवा फरवो लगा देतो से बेलना हाथ में धरा बेला बाबा लमका बेला लमुआए आवे के बार रंजीत भैया का कि अरे अमवा के चाबू की अरे तम हुइया के बेलाना अरे तम हुइया के बेलाना से रोटी बेला बेला लमुआए आओ से रोटी बेला बेला लमुआए पसेनवा कि अरे अमवा के चाबू की कृपया दूरी बना
में लांगा तार है, करंट मारने का संभावना है। अरे तम हुइया के बेलाना करेजवे में गोली। अरे कि महुइया के बेलाना से रोटी बेलावा अब कहल जाला बबुआ कि भोजपुरी में जब तक मुर्गी ना लागे रंजीत भैया आइए मुर्गी आओ कुछ मुर्गी मारने आता है ना मारो मुर्गी के लोग जब ई कहा रे ऐसा करती है ना तो हमको करेजवा में धंस जाती। मुर्गी मारती हो आपको मरवाने आता है? हम जानी ना कि तुम मरवावे में माहिर बाड़ू कौची मुर्गी ये हम करे सोचली कि मुर्गा मरवावे में। मुर्गा तो 1 जनवरी की खा ली। इसको एक काम कीजिए ना, पारा पर दोनों से मरवाइए। हाँ पारा पर दोनों से मरवाओ पहले ना पहले पियर की से मरवाइए, मारो को पियर फेंक देवे। मुर्गिया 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 आओ तनी बबू मार ना कि वैसे ही चल। रंजीत भैया का कहल जाला कि चूल्हा बेकार बजावना में तावे नहीं खे, ऊ पड़ोसी बेकार बजावना से लगाव नहीं खे, ऊ मेहरारू बेकार भी है जेकरा में छाव नहीं खे, भैया ऊ कलाकारो बेकार बा जेकरा में भाव नहीं खे। वाह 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 यही से भाव में आवे के तनी मुर्गी मारो मारे कहे के बा हर की ना ढेरे उम्र में सखी प्रोग्राम ना हो तो भैया काहे को मरवावे ना आवी तो मुर्गिया ए हेलो हेलो ऐसे कर भाई तो तोर एने छतरपुर में फैल जाता होगे। ये मुर्गी मार रही हो कि मूस मार रही हो? ये मुर्गी मारना है क्यों? अरे ऐठ के बैठे के बा मार मुर्गी के लोग जा भूरा आओ आओ अरे की ना ढेरे उम्र में सखी दिया दिया आगे बढ़ा ऐसा करवाही तो अगर 10 अगर हम एग्जाम न रहो रंजीत भैया का 10 में कितना नंबर देवल जाए? अंकित भैया जय अभी इसको मारने नहीं आ रहा है। तारा के 6 नंबर मिले दिए नहीं इसको 6 नंबर मिला है, 10 नंबर 6 नंबर एकरा मिली। चल तू तो नहीं आता चल दो ढकेलुआ के मैया चल दो ढकेल दे तो आओ तनी मुर्गी मार के कहे के बा तू हमरा देने खा हो घर में हर की ना ढेरे उम्र में सखी दिया दिया आगे बढ़ा अबरी से ए बाबू ई दोनों जना मुर्गी मारली रंजीत भैया ई दोनों जना मुर्गी मारली। एगो हमरो शर्त है या सुनो बाबू पहले हमर सुनो पहले तोर अगर हमारा लेखा मुर्गी मार देबू तो 10,000 हम देंगे। 10,000 तुम दोगे ना? हाँ 10,000 दोगे और छतरपुर में 2 कट्ठा जमीन है तोरा नाम में लिखा जाएगा मैया वो तो नहीं ना परवीन भाई वाला म्यूजिक वाला लिख देबो है ना, लेकिन हमारा लेखा मुर्गी मारे के बाद भैया देखो हई हमार लहंगा बा आ ना मार ले तो जैसे ब्यास मत वैसे हम मार देबो। देख मार तो ब्यास तो नहीं उघार के अरे देखिए हमार लहंगा बा ये अमेरिका का डिजाइन किया हुआ लहंगा अमेरिका का। ओ ओ माय गॉड चिंचो मांग चिंचो इंजू जय हो अरे देखा हमरा लेखा अगर मुर्गी मार देबू हां तो 10,000 इनाम और 2 कट्ठा जमीन मिली। परवीन भाई वाला साउंडो लिख देंगे। वाह
पक्का ना मार दे भी ना पक्का ना मार दे भी ना आ ना मरले तो मरवावे लायक ना छोड़ दो ए बाबू अरे ओकरा 6 नंबर मिल हूं हाउ कर देता हूं हां है देखो हमार मुर्गी का कि अरे नन्हे उम्र में हाय रे हाय रे हाय रे वाह बेटा पास हो गेले मुर्गी में वाह अब की तोरो वैसे ही उघार के मारेला हाउ मुर्गी अरे मार दोगी ना नहीं मारोगी तो एक काम कर 10,000 दे थे तू हमरा तीने बड़ा बड़ा ही चैलेंज लगावत रही कि हम मुर्गी मार देंगे हम मुर्गी मार देंगे मारबो के ना मरो ना जाए सब घर ई सब खाली लेकिन अब एगो खेसारी लाल जी मुर्गी मारे ले बबुआ कि अरे ना घरे उमर में ना घरे उमर में सखी कई के गवना मोहरम न जानो तानी हम हुस्न जनवा अरे की अमवा के चौकी अरे तुम भैया के बेलाना अरे तुम भैया के बेलाना से रोटी बेलावा बेलावा लमुआ ये बाला ओ मायरी से रोटी बेलावा लमुआ ये लेकिन एगो गीत गौनी बड़ा प्यार दुलार आशीर्वाद मिलल कह दो ना बाबू एगो मेहरारू कहत कौची के मेहरारू कौची के मेहरारू हां मत मर्दाना के बूढ़ा के एगो गीत गौनी बबुआ कह ना म्यूजिक वाइड कंपनी से बड़ा सुंदर एगो गीत गौले रहे रंजीत भैया एगो लड़की के कोनो लड़का ले शादी भइल लड़का ले मान के चलो निरंजन विद्यार्थी सन हाँ निरंजन विद्यार्थी असबर हां मरद तोरा ऐसन मेहरारू मत एकरा ऐसन पूजा जस मेहरारू पूजा के भोजा है मर्द लड़की अपना माई लगे फोन लगा के कहत लड़की ए माई बोलो बेटी ए माई बोले ना के ढकेलनी बताओ कहा कि मरद मिलल बा मुआला मरद मार मार अब से मार मार के ये ढीला हो जाएगा ढीला हो गया तो उसको कस दीजिए मुआला मरद मिलल बा तोहरा मार के अरे वही मार के मरद मिलल बा मरद मार के मार के नदी कमरिया तोड़ देलक रे माई ई जेने से आवेला तेने से कुछ कर लता मरद आ गया माई खेड़ी फेंका देलक रे माई ए माई माई गे मुआला मरद मिलल बा मार के बिगा दे ओकरा कोनो बुझाते नहीं खे कि मरद के का फर्ज होला मर्दाना के फर्ज हो तो कोची तू ना समझी थे मार तो के खोने फेंकल लड़की कहत तरी कि अरे सेज के सवाद तो मिलल नहीं खे कि कबो पलंगिया हिलल नहीं खे कि लगे ओकरा से पटरी न जमी अरे जमी अरे जमी
का रे बेटी अरे तो मम्मी रे मम्मी का लोगे बेटी फुलवतिया आगे का कहियो माई आगे बोले ना के करियठी आगे मरद मिललहु मरद कैसन मरद हो ले बाबू ना समझ कि अरे मम्मी रे मम्मी कि अरे मम्मी रे मम्मी कि हमारा भतरे में बाको आई तनी मोटकी भाव में रंजीत भैया किसे के सवाद तो मिलल नहीं खे तो कोलबिया मिलल नहीं खे के सवाद तो मिलल नहीं खे तो कोलबिया मिलल नहीं खे लगल सलाह से पतरी न जानी आरे जानी आरे जानी अरे तो मम्मी रे मम्मी हमर भतरे में बाको के सवाद तो मिलल नहीं खे तो लगिया हिलल नहीं खे के सवाद तो मिलल नहीं खे तो लगिया हिलल नहीं खे लगे एक रस पतरी न जानी अरे जानी अरे जानी अरे तो मम्मी रे हमर भतरे में ओकरा केतनो खियौनी कौची दूध मलाई केतनो खियौनी लेकिन मुंह ना मजबूत नहीं खे ओकरा चौमन परास खियाओ चौमन परास ठंडा में सब सिकुड़ के ठंडा हो गले आओ ओकरा के रिवाइटल के गोली रिवाइटल से काम होता ओकरा हॉर्लिक्स ने हॉर्लिक्स पाउंड मीठा अरे पाउंड मीठा और तिया कहत तरी कैसे कि केतनो खियाई ओकरा दूधवा मलाई से दिया पकोड़े में न धोनी को चढ़ाई और कैसे कि खेत परती बजमल नहमी आदे नहमी आदे नहमी अरे तो मम्मी रे मम्मी हमारा भतरे में बाको